मोज़ेज़ कतन को अस्सलाम वालेकुम। तासो गोरई लगिया जमा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज शातनी वीडियो के एस्पेक्ट नंबर 2 द पार्ट्स ऑफ स्पीच पार्ट नंबर सलारम वर्ब और वर्ब पार्ट 2 दखड़ी दी और नुनबा एस्पेक्ट नंबर 2 द पार्ट्स ऑफ स्पीच पार्ट नंबर 5 एडवर्ब स्टार्ट करूँ। दा वीडियो दा हर क्लास तालिब इल्म का रेगुलर या प्राइवेट पे आसानी सर इंग्लिश या इंग्लिश ग्रामर दखवलाई सी राजी ची शुरू करूँ। एडवर्ब ता पख्तो जब की फेल इजाफी या फेल इजाफती वाई। A word that describes the quality of verb or adjective. ये वर्ड या टकई चे द वर्ब या द एडजेक्टिव कैफियत या हालत बयानवी या बयान कवी द इंग्लिश आगा टिकी दी चे प जुमला की प वर्ब की प मतलब की ज्यातवाल कवी यानी कि द आगा टिकी दी चे प वर्ब की द वर्ब मानी सर इजाफा कवी। अक्सर एडजेक्टिव द अवलनई डिग्री मख के एल वाई इजाफा कवलो सरा एडवर्ब जोड़ से यानी कि हमेशा द पार से कुम द एडजेक्टिव अवलनई डिग्री द गसर से कल एल वाई और सरा इजाफा उसी या ज्यातवाल और सरा की नोहागन बिया एडवर्ब जोड़ लका द ग्रेट ना ग्रेटली कुछ ग्रेट से दे द एडजेक्टिव दा ग्रेटली से द एडवर्ब दा नो द ग्रेट ना द एल वाई इजाफा चोर सरावस वन देना ग्रेटली यानी कि एडवर्ब जोड़ सो। ब्रेव द ब्रेव ना ब्रेवली नो द ब्रेव हम द यो एडजेक्टिव दा नो दे सर से कल एल वाई इजाफा वस वन नो देना बिया एडवर्ब जोड़ सो। काइंड काइंड ना काइंडली कल द काइंड सरा द एल वाई इजाफा वसवा नो बिया देना काइंडली जोड़ सो यानी कि काइंड से द एडजेक्टिव और काइंडली से द एडवर्ब द। हानेस्ट द हानेस्ट ना हानेस्टली यानी कि द हानेस्ट ना जोड़ सो हानेस्टली चिकल द एल वाई इजाफा सरा वसवा नो द से द हानेस्ट द एडजेक्टिव और हानेस्टली द एडवर्ब। कला ना कला यानी कि बाज वक़ात एडवर्ब एल वाई सखा प्रत यानी कि कला ना कला चे एडवर्ब सरा एल वाई नव लगवे या और सरा ज्यातवाल नव के ब्या हम एडवर्ब स्ता आकुम दे लका सेल्डम कल कल द यो एडवर्ब द नेवर कल हम ना द हम यो एडवर्ब द नो अगेन ब्या या दोबारा द हम यो एडवर्ब द वेल देर ख या खुले द हम यो एडवर्ब द नो दे सरा द एल वाई इजाफा न द सवे यानी कि द पखपला ऑटोमेटिक यो एडवर्ब दा। एग्जाम्पल मिसाल मोज़ेज़ कतन को दा मिसालुन शुप तवज्जो और पकुला गगुन सरवार हुई। काशिफ प्लेज काशिफ लो बकवी नो देन मुक्त दा मालूमात न की गई से काशिफ लो बकवी आया दाए तेज कवी रो रो कवी दरमियाना कई सरंग कई न से कल दे सरा एडवर्ब बोलेगी न मुक्त पता बोलेगी जैसे आया काशफ कुम से लो बकवी दा दे तेजी सर कवी या दे रो रो मठा कवी न मुक्त ब्या पता बोलेगी काशफ प्लेज स्लोली न स्लोली सर कुम से स्लो दे सर दे एल वाई इजाफा सही न दे न जोड़ सु एडवर्ब नो काशफ लो बकेलवी सलोवली रो रो सौका सौका मठा मठा लो बकवी
عامر رایټس عامر چې دا لیکل کوي نو دې نه موږ ته دا معلومات نه کیږي چې آیا دا عامر چې دا دی لیکل څرنګه کوي خوشخطي کوي یا ښکلی خط لیکي یا خراب خط لیکي نو چې کله دې سره اډورب ولګېږي نه به موږ ته پته ولګېږي چې کوم دی دا لیکل کوي آیا دا ښکلی ښایسته لیکل کوي یا یې خراب کوي بدرنګه یې کوي عامر رایټس بیوټیفولي عامر ښکلی لیکل کوي یعنی کې زبردست لیکن کوي رحیم سپیکس رحیم خبرې کوي نو اوس موږ ته دې پته نه لګي دا رحیم چې خبره کوي آیا دا یې په رو رو مټه مټه سلو سلو کوي که آیا دا یې په واضح خلو په زور زور باندې یا په اوچت اواز سره کوي نو دې سره چې کله ایډ ورب ولګېږي نو بیا به موږ ته پته ولګي چې آیا دا یې په رو رو غږېدا کوي یا یې په اوچت اواز کوي رحیم سپیکس لاوډلی رحیم په اوچت اواز سره غږېدا کوي یا غږېږي I will call you زه به تا ته دعوت در کوم یا زه به تا ته غنټۍ کوم کال به کوم نو دې نه هم موږ ته معلومات نه کېږي چې دی دا غنټۍ یا دا کال اوس کوي لږ ساعت پس یې کوي کله یې کوي نو I will call you later زه به تا ته څه وخت پس کال کوم یا به غنټۍ درته کوم یا به دعوت در کوم I want to speak زه غږېدا کول غواړم نو دې نه هم موږ ته دا معلومات نه کېږي چې شاید دا غږېدا کوي کله یې کوي اوس یې کوي نیمه ګنټه بعد یې کوي سبا یې کوي بله ورځ یې کوي نو چې کله دې سره ایډ ورب ولګېږي نو بیا به موږ ته پته ولګېږي چې آیا دا غږېدا کله کوي I want to speak now زه غږېدا کول اوس غواړم نو مطلب دا اوس او دا چې دی ایډ ورب ده لیټر چې دی دا هم ایډ ورب دی لاوډلی چې ده دا هم ایډ ورب دی بیوټیفولي چې ده دا هم ایډ ورب دی هی سمایلز هغه خندل کوي هغه خاندي نو دې نه موږ ته معلومات نه کړي چې آیا هغه خندل کوي په څه وجه یې کوي څه خبره ده نو چې کله دې سره ایډ ورب ولګېږي نو بیا به موږ ته پته ولګېږي چې دا په دې وجه باندې خندل یا خندا کوي هی سمایلز هیپیلی هغه د خوشحالي په وجه یا د خوښۍ نه خندل کوي نو دلته هم هیپیلی چې ده دا ایډ ورب ده پلیز برینګ دیٹ بک برای مهرباني هغه کتاب راواخله نو دلته موږ پته نه لګېږي چې دا کتاب رااخیستل دی نو دا به کوم ځای ته رااخیستل دی کوم ځای ته بیا راروي نو بیا دې سره چې کله ایډ ورب ولګېږي نو بیا یې پته لګېږي چې دا کتاب به کوم ځای ته وروړي پلیز برینګ دیٹ بک هیر برای مهرباني یا برای کرم هغه کتاب دلته راوړه نو معزز کتونکو دا دی ایډ ورب یعنی کې د ورب سره په معنی کې اضافه کول هغه ته ایډ ورب وایي دا د ویډیو پای معزز کتونکو زما یوټیوب چینل سبسکرایب کړئ او په آل باندې ضرور کلیک وکړئ او ورسره لایک یې هم کړئ انشاءالله مخکنی ویډیو کې به اسپیکټ نمبر 2 د پارټس او سپیچ پارټ نمبر 6 ایجکټیو باره کې به زده کوو تر هغه پورې د الله په امان